नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयच्या मुख्य खबरो. राज्यात लॉकडाऊन कारवारात कितले यशस्वी. कारवार राज्यात लॉकडाऊन जाऊन 24 तास झाले. कोविड नियंत्रण करण्यासाठी हर एक परीन प्रशासन प्रयत्न करता. कारवार गोवा सीमेवेले पोळे गेट सार्वजनिकाक बंद केला. आरोग्य विभागात काम करतल्याक पास आशिल्ल्याक मात्र सोडतात असे कळलेला. जिल्हाधिकारील्या आदेशाप्रमाणे कारवार हम रस्त्याचेर गेट घालणं, चेकपोस्ट म्हणल्यार तपासणा केंद्र करतले आणि शहरात वयच्या प्रत्येक रस्त्यार पोलीस बंदोबस्त उरतलो. जर हम रस्त्यार घायिल्ल्या तपासणी नाक्यार प्रवाशांनी चौकशी करून कागदपत्र तपासून खरोखरच अति अवश्य उरल्यार मात्र प्रवाशा वचून येतले, नापेक्षा येईल वाटेन परत धाडतले. या कामासाठी हम रस्त्यार वाहनां गस्ती घालते रावतली. जो कोणी कोविड नियमाचे पालन करनासतना, नियम अंमलबजावणी करनासतना नियम तोडल्यार तेंचेर योग्य कानुनी कारवाई करतले असे पोलीस वरिष्ठाधिकाऱ्यान कळयला. दैनंदिन जीवनावश्यक वस्तूची खरेदी करूक सकाळी 6 ते 10 वाजपर्यंत अनुमती दिला. तरी त्या वेळार सगळेच लोक बाजारात येयल्यान खूप गर्दी जाता. तरी तेजेर कितें तरी पर्यायी उपाय सोदून काडचो प्रयत्न चल्ला असे जिल्हाधिकाऱ्यान सांगले. जिल्ह्यात भायर राज्यांतल्यान किंवा भायल्या जिल्ह्यांतल्यान येयल्यार तेमी एक वार घरातच होम क्वॉरंटायन रावचे. जिल्ह्यात ग्रामाग्रामात टास्क फोर्स समिती परत चलता. ती 24 तास लबी उरतली. सरकारान दिल्ल्या पास धारकाक मात्र प्रवेश उरतलो. कृषी उत्पन्न करतल्याक व्यापार करूक किंवा तेमकां येव वच करूक पास दितले. सकाळी 6 ते 10 वाजपर्यंत अगत्य वस्तू खरेदी करूक अनुमती दिल्ल्यान लोक बाजारात वयतात. जाल्यार काही जाग्यार खूप गर्दी उरता. सामाजिक अंतर पाळनात, मास्क वापरल्यार सारखे मास्क वापरनात. काही लोक घरात होम क्वॉरंटायन आसात ते सुद्धा बाजारात फिरतात. पहिली कोरोनाची लक्षणां दिसून येल्यार हातार शिक्को मारताले. तेजेन बाकीच्या तो शिक्को पळोवन कोरोना रुग्ण म्हणून ओळख पडटाली. सरकारान तेजेर लक्ष दवन नियम मोडतल्या कानुनी कारवाई करची अशें सार्वजनिकांनी म्हणली. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 279 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 42, अंकोला 17, कुमटा 51, होन्नावर 25, भटकळ 2, शिरशी 19, सिद्धापूर 2, यल्लापूर 35, मुणगोड 19 आणि हळियाळ 67 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 74 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 10, अंकोला 9, कुमटा 14, होन्नावर 1, भटकळ 1, शिरशी 7, यल्लापूर 1, मुणगोड 18, हळियाळ 5 आणि जोयडा 8 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 17,932 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 16,242 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 1,480 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तातूंत भितर 193 रुग्ण हॉस्पिटलांत आणि 1,287 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात. आज 1 कोरोना रुग्णालय मरण जाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 210 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा. होन्नावरात वयोवृद्ध इस्माचेर अरण्य अधिकाऱ्यालो बलप्रयोग. होन्नावर केंद्र आणि राज्य सरकारान कोरोनाची दुसरी लाट नियंत्रण करचे काम चालू असतानाच होन्नावर तालुक्यात 60 वर्षाच्या वयोवृद्धाक गिरसप्पा अरण्य अधिकाऱ्यान खूप अन्याय केला असे आरोप जिल्हा अरण्यभूमी हक्काचे अध्यक्ष रवींद्र नाईक हेमी केला. फाटल्या 60 वर्षाच्यान अरण्यभूमी सागवडी करून जीवन जगचो होन्नावर तालुक्याचो महिमे ग्रामाचो शंकरमक्की निवासी देवीदास पांडुरंग शेट हेमी महिमे ग्राम सर्वे नंबर 28 आणि 35 या जाग्यात RTCचेर 1978 सालात सागवळीदार म्हूण देवीदास शेट हेमगेले नाव नमूद जाल्ले आसात. तेमी तेन्नाच्यान ती जमीन सागवळी करते आशिल्ले. तशेंच 2002 सालात अतिक्रमणदाराल्या नांवार जावूंक योग्य आसा अशें मानून सर्वे नकाशाक स्वता अरण्य अधिकारी आणि उपवलय अरण्य अधिकाऱ्याल्या सही सकट नमूद जाल्ले असून आता हेच अधिकारी 30 वर्षांपेक्षा जास्त काळाच्यान लागवड केल्ल्या काजू झाडांमध्ये सुपारीची झाडां मुळासकट उमटून उडयली आणि उदकाचो पुरवठो करचो पायपलायन मोडतोड केली. कोविड काळात वयोवृद्ध इस्मा कडेन अशे रितीन केल्ले सार्वजनिकान खेद व्यक्त केला. अशा अधिकाऱ्याचेर कानुनी कारवाई जावची आणि देवीदास शेट हेमकां न्याय दिवचो अशें रवींद्र नाईक हेमी कळयला. ಆ ದಿವಸ ಇವರು ಬಂದು ಗಿಡ ಇದು ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಸಂಪಾದ ಇದಾಗಲಿಲ್ಲ ಆಗಿತ್ತು ಮೀಟಿಂಗು
ನೀವು ಸಬ್ ಬಂದ್ರೆ ನೀವು ಹೇಳ್ಬೇಕು, ನಾವು ಗಿಡ ಕೀರ್ಸ್ತಾ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಸಬ್ ಹೌದು, ಹೇಳಿ ನೀವು. ನೀವು ಇನ್ನು ಮುಂದೆ ಗಿಡ ಕೇಳೋದಿದ್ರೆ ಸಾಹೇಬರಿಗೆ ಕರ್ಕೊಂಡ್ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಹೌದು ಅವರು ನಡೆಯಂತಾರೆ, ನೀವು ಬಂದು ನಡೆಯಕ್ ಹೇಳ್ತಾರೆ ಇಲ್ಲಿ. ಹೆಸರು ಹಾಳು ಮಾಡೋದು ಊರ್ ಜನರಿಗೆ ನಾವು ಫೋನ್ ಮಾಡಿದ್ಮೇಲೆ ಅಲ್ಲ ಹೇಳೋದು ನೀವು ಏನಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿ इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.